माहिती आहे कशासाठी म्हणजे माहिती आहे विधुरा कशासाठी अफसोस अफसोस खोची सैन्य बिछाना तो सख्त दिल पर ला तक दिल बरवा या सुन मई तोहर मिसाल यार नूर मिसाल मोहम्मद जुब थी परवाना ओ जिंदा कदर ना चीने ओ सुना आखिरी ध्यान है मौत अरमाना ما اشتودته ما اشتودته o bianco traspadara lo so capate o diva pasiva lo so capate o diva pasiva मकुर बाबा था ओ जाती बात दिया रे तो करो की दीवा ओ दीवा जंग शान हरे तो करो की दीवा ओ संग जंग शान हरे
मोहतरमा